कौन देखो ना लव सान हर जब बड़ हो प्रॉपर फ्रैक्शन आ उल्टा जो लव बड़ और हर सान ताकि कौन इम्प्रॉपर फ्रैक्शन आप डिफरेंट कौन कह डिफरेंट होटा एक लेस देन हो माने 0 रु 1 भितर भैल्यूटा रहा 3/5 जे तुम जब ये 3 रख 5 रख তাহলে কোন হবে না 0.10 থেকে পকেটে শূন্য 530 আর ভ্যালু কত 0.6 কিন্তু যদি 3 এর কাজ করি 5/3 করে দেব তাহলে ভ্যালু কত বাড়ছে 3 কে 3 2 তারপরে এটা 0 318 তাহলে জানবা কোন না যদি আমি দেখুছে প্রপার ফ্র্যাকশন এর ভ্যালু 0 রু 1 ভিতরে রয়েছে কিন্তু এই আমরা ইম্প্রপার ফ্র্যাকশন কোন না এ आइदर एक ना एक रु अधिक ही रहे तो थ्योरी भी परीक्षा रे पढुची प्रॉपर फ्रैक्शन नो वैल्यू केते ना प्रॉपर फ्रैक्शन नो वैल्यू होची लेस देन 1 आ इम्प्रॉपर फंक्शन होची कोन एक अधिक एक रु अधिक किबा एक एगला इम्प्रॉपर कथा देखो एठी होची गैप केते 2 एठी गैप केते 2 तब देखो प्रॉपर फंक्शन में यदि गैप समान आसुची डिफरेंट समान आसुची जे बड़ एठी 3 और 5 बड़ के 5 जे बड़ से बड़ लार्जेस्ट और जे छोट से कौन स्मॉलेस्ट जब डिफरेंट समान आसे देखो इम्प्रॉपर कौन हो देखो आ एठी भी गैप আছে 2 एठी भी गैप আছে 2 इम्प्रॉपर माने कौन कहि जे ना लव बड़ एठी देखो गैप समान अछि तमर कांसेप्ट देखिबो जदी लव जोटा बड़ देखा होछि आखि जोटा बड़ देखा होछि सेटा होछि कौन स्मॉलेस्ट आ जोटा हमको छोट देखा होछि के लव छोट देखा होछि त ये होला कौन छोट देखा माने ये बड़ ये बड़ देखा ये छोट এটা হচ্ছে ইম্প্রপার ফ্যাকশন কম ইম্প্রপার ফ্যাকশন নো আগোটা एग्जांपल দাও আচ্ছা 2085 বাই 2083 আর গ্যাপ কত গ্যাপ মানে ডিফারেন্ট কত 2 2375 2373 এর তো গ্যাপ কত না 2 তাহলে সমান গ্যাপ আছে দেখিলো তাহলে এটা কিন্তু দেখো এটা ইম্প্রপার না প্রপার এটা লব বড় আছে মানে ইম্প্রপার তাহলে ইম্প্রপার যেন জানলো লব তো হল না তো যোটা বড় দেখা যাচ্ছে সেটা ছোট আচ্ছা 2085 বড় না 2375 বড় না 2375 বড় দেখা যাচ্ছে যে বড়